गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। श्री ओं श्री गणेशाय नमः। ओं श्रीमद्भागवत महापुराण नवम स्कंद षष्ठ अध्याय प्रथम भाग। गोविंद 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 पदु गलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी कपयरे से ब्रज नारी कपयरे मन मथा ओ निरंतरे मन मथा ओ निरंतरे मन निरंतरे थाऊ मन निरंतरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधाधव मते उद्धार राधाधव। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे। षष्ठरे सोसा धो माता मंदाता सुभरी आदि कर कथा श्री सुखवाच एबे हो शुण नरनाथ कहिबा वंशानुचरित से अम्बरीक्ष पुत्र तिनी विरूप शंभु केतु घेनी रूप दिशन्ति अनुपम अशेष गुणे गुणाधाम प्रसदस्व विरूप पुत्र रथातर जे तार सुत से रथातर पुत्रिक उपाय कला से अनेक केबे हे पुत्र नता नहिला अंगीरा तुले विचारिला बोइला मोर पत्नी गर्भे संतति करो तुम्भे भावे क्षेत्रज पुत्र हेउ मोर अपुत्र दुख कर पार ए मन्त राजार बचने अंगीरा करी गर्भधाने शत कुमार ब्रह्म तेजे जन्मिला अंगीकार बेर्जे से पुणी अंगीरा होइले क्षत्रिय क्षेत्रे उपुजिले पुणी मनुर प्राणु जात ईश्वाकु नामे होए सुत
से ईश्वाकुर वंश जेते कहिबा शुण एक चिते होइले सतेक कुमार ताहांक मध्ये वंशधर विकुशी निमि दंड नाम अति प्रशस्त गुण ग्राम ए तीनी पुत्र आदि जेते राजा होइले ए जगते राजा होइले ए जगते पूर्वे 25 तार पुत्रे राजा होइले आर्यवर्ते पश्चिमे तार 25 ज्येष्ठे 3 हे मध्य देशे अपरे दक्षिण उत्तर एवे हो शुण नृपवर ईश्वाकु पितृ श्राद्ध दिने विकुक्षीराई सन्निधाने बोइले वन पशुगण मो पितृ श्राद्ध अर्थे आण तक्षणे पितृ आज्ञा शिरे घेनी पशिला वन गोरे शबर गण तुले गला अनेक पशु बध कला श्राद्धकु योग्य जेते मांस ताहांक मध्ये थिला शोष अरण्ये पथ श्रम पाई क्षुदिते चली न पारोई शशा गोटिए मात्र पोड़ी मांस भक्षीण धर्म होड़ी शेषे जेते को मांस थिला पिता समीपे नहीं देला से पुण वशिष्ठ को आनी आनंदे बोले नृपमणि ए पशु मांसे श्राद्ध करो एमंत शुणी ताऊ तर वशिष्ठ राजा वाक्य शुणी से कथा जोग बोले जानी बोइले राजा मुख चाही प्रक्षणे योग्य एनु हई देवता पितृ अर्थे मांस केमंत देवी अवशेष तोर कुमर क्षुधा अर्थे शोक रखी भक्षिला नस्ते बने भक्षिला अग्रभाग इमांस श्राद्धे नहे योग्य एमंत गुरु वाक्य शुणी कोपे बोइले नृपमणि ए पुत्र पापिष्ट पामर याकु राज्यु दूर कर तक्षणे राजार वचने पुरु बाहार कले जने से पुण विप्रंक चरणे सेवा करई अनुक्षणे पितार अंते राजा हेला दशास नाम सुसाद नाम से पाइला पृथ्वी शासन से कला यज्ञ हरि को आराधिला यज्ञ हरि को आराधिला सुसाद पुत्र पुरंजय नाम ता होए इंद्रबाह परोपकार धर्म कला ककुत स्वनाम से बहिला एमंते सुख वाक्य शुणी बोले परीक्ष नृपमणि बकुत नाम ताके मन्ते एकथा कह मुनि मते श्री सुखवाच देवदानव सत्य जुगे युद्ध आरंभ कले रंगे गुरुंकु पुछिले दैवते संग्रामे जिनी बुके मन्ते बोइले अंगीरा कुमर पुरंजय कु योद्धा कर तार नारा चेरिपु गणे बेगे मरिबे घोर रणे शुणी विबुधे तो सहेले पुरंजय कु निमंत्रिले से पुणी देव वाक्य शुणी
କପାଳେ ଦେଇ ବେନି ପାଣି। ବୋଇଲେ ଇନ୍ଦ୍ର କନ୍ଧେ ବସି ସଂଗ୍ରାମ କରିବି ସାହସିଏ। ନହିଲେ ଯୁଦ୍ଧ ନାହିଁ ମୋର ଏମନ୍ତ ଶୁଣି ତାଉ ତର। ହେଉ ବୋଇଲେ ସୁରଗଣେ ଇନ୍ଦ୍ର ମିଳିଲା ତତକ୍ଷଣେ। ଇନ୍ଦ୍ର ମିଳିଲା ତତକ୍ଷଣେ ସଂଗ୍ରାମେ ବୃକ୍ଷ ରୂପ ହୋଇ। କନ୍ଧେ ପୁରଞ୍ଜୟ ଆରୋହୀ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ଦେବଗଣେ। ସେ ପୁରଞ୍ଜୟ ଘୋର ରଣେ ଅଭେଦ ସେନା ଦେହେ ଭରି। ଧନୁ ନାରାଚ ହସ୍ତେ ଧରି ନିର୍ଭয়ে ଇନ୍ଦ୍ର କନ୍ଧେ ରହି। ତକ୍ଷଣେ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ପାଇ ପଶ୍ଚିମ ଦିଗେ ବେଗେ ଗଲା। ଅସୁର ଭୁବନେ ମିଳିଲା ଆରୁନ୍ଧିଲା ଦେବ ଘେନି ସାଥେ। ପବନ ନବ ହୋଇ ପଥେ ଦେବଦାନବେ ଘୋର ରଣ। ହୋଇଲା ଲୋମ ହରଷଣ ଅସୁରେ ନାନା ଶସ୍ତ୍ର ଧରି। ରହିଲେ ସମର ଆବରି ତାହାର ବାଣ ଅଗ୍ନି ପ୍ରାଏ। ପଡ଼ିଲା ଅସୁରଙ୍କ ଦେହେ ସମରେ ଗରହି ନ ପାରିଲେ। ସପଳାଇ ନିଜ ପୁରେ ଗଲେ ଅସୁର ବଳ ରଣେ ଜିଣିଏ। ସମରେ ଧନ ରତ୍ନ ଆଣିଏ ଇନ୍ଦ୍ରକୁ ଦେଇ ସର୍ବଧନ। ତୋଷିଲେ ବିବୁଧଙ୍କ ମନ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦେବ ବିଷ୍ଣୁ ବୋଲେ। କୁକୁତସ ନାମ ତାକୁ ଦେଲେ ଅନେନା ପୁରଞ୍ଜୟ ସୁତ। ପୃଥୁ ତାହାର ତହୁଁ ଜାତ ତାର ତନୟ ବିଶ୍ୱରନ୍ଧିଏ। ତା ପୁତ୍ର ବନ୍ଦ୍ର ତା ପୁତ୍ର ଚନ୍ଦ୍ର ନାମେ ସିଦ୍ଧି। ତା ସୁତ ଯୁବନା ସ୍ୱନାମ ସାବସ୍ତ ତାହାର ନନ୍ଦନ। ସାବସ୍ତିପୁର ସେ ନିର୍ମାଏ ଶପଥ ଦୀପେ ରାଜା ହୋଏ। ତାର କୋମର ବୃହଦ ସ୍ୱ ତା ସନ୍ତତିକୁ ବଳାୟସ। ସେ ରାଜା ଦତ୍ତଙ୍କ ବିଶ୍ୱାସ ଦୁନ୍ଦୁର ଯୁଦ୍ଧେ କୁଳନାଶ। ଦୁନ୍ଦୁ ଅସୁର ଯେଣୁ ବଧି ତେଣୁ ଦୁନ୍ଦୁମାର ପ୍ରସିଦ୍ଧି। ସମସ୍ତେ ହେଲେ ଭସ୍ମୀଭୂତ ରହିଲେ ମାତ୍ର ତିନି ସୁତ। ଦୃଢ଼ାସ୍ୱ କପିଳାସ୍ୱ ବେନି ଭଦ୍ରାସ୍ୱ ସହି ଶେଷିନି। ହର୍ଯାସ୍ୱ ଦୃଢ଼ାସ୍ୱର ସୁତ ତାତହୁ ନିକୁମ୍ବ ସମ୍ଭୂତ। ନିକୁମ୍ବ ଠାରୁ ଯେ ଜନମ ତାହାର ବହିଣାସ୍ୱ ନାମ। କୃଶାସ୍ୱ ନାମେ ତାର ସୁତ ତାର ତନୟ ସେନ ଜିତ। ତା ସୁତ ଯୁବାନାସ୍ୱ ନାମ କେବେ ହେ ନ ରହିଲା ଗ୍ରାମ। ଅପୁତ୍ରପଣେ ଦୁଃଖ ମନେ ପତ୍ନୀ ସମେତ ଗଲା ବନେ। ସତେକ ପତ୍ନୀ ତାର ତୁଲେ ଋଷିଙ୍କ ଆଶ୍ରମେ ମିଳିଲେ। ଦେଖି ସତେକ ତାର ନାରୀ ମୁନି সকଳେ ଦୟା କରି। ରାଜାର ପୁତ୍ର ଜନ୍ମ ଅର୍ଥେ ଯଜ୍ଞ କରାଇଲେ ସମସ୍ତେ। সকଳେ କଳସେ ତୀର୍ଥ ଜଳ ଭରି ଗର୍ଭର ଅର୍ଥେ ମନ୍ତ୍ର ବାରି। ଯଜ୍ଞର ଶାଳେ ଘୋଟ ଥୋଇ সকଳେ ନିଦ୍ରା ଗତେ ଶୋଇ। ଏମନ୍ତେ ରାଜା ଯଜ୍ଞଶାଳେ ଅତି ଦୂଷିତ ଅନ୍ତରାଳେ। ସହି ନ ପାରି ରାତ୍ର ଅନ୍ତେ ଜଳ କଳସ ଘେନି ହସ୍ତେ। ଜଳ କଳସ ଘେନି ହସ୍ତେ ଦେଖିଲେ সকଳ ଜ୍ଞାନ। ତୁଷାର୍ଥ କଲେ କଲା ଜଳ ପାନ। ଏମନ୍ତ ପାହିଲା ରଜନୀ ନିଦ୍ରା ତେଜିଲେ ସର୍ବମୁନି। ଉଦୟ କାଳେ ମନ୍ତ୍ରସ୍ୱରେ
কুম্ভ তলিলে বেনি করে দেখিলে কুম্ভে জল নাই চলিতে চকিতে দিগে চাহি বলন্তি পাই মনে ভ্রম কি প্রাণী কলা এড়ে কর্ম মন্ত্রিত পুংস বনবারি কি পান কলা তৃষা ভরি নারায়ণ নারায়ণ দোষ মোর কর ক্ষমা। ওম নমো নারায়ণ ভগবতে বাসুদেবায় নমো।